प्रदेश म पाछू दिन म उजागर होए करीबन 2000 करोड़ रुपया के शराब घोटाला के सिलसिला में अभी भी प्रवर्तन निदेशालय, ईडी के छापा के कार्रवाई चलत हे। इही सिलसिला में दुर्ग के पद्मनाभपुर इलाका म आज कारोबारी सुरेश कोठारी के घर म प्रवर्तन निदेशालय के टीम ह छापा के कार्रवाई करिस। ए बेरा म सीआरपीएफ के जवान मन घलो घर के चारों कोति तैनात रहिन। प्रवर्तन निदेशालय ल ऐसे सूचना मिले रहिस हे कि शराब घोटाला म जउन कारोबारी मन अब तक के गिरफ्तार होए हें, उनखर संग म सुरेश कोठारी के घलो संबंध हे। व्यापारिक लेन देन म घलो ए व्यापारी मन ले सुरेश कोठारी के संपर्क रहिस हे। इही सूचना के मिले के बाद आज सुरेश कोठारी के घर म छापा के कार्रवाई करे गिस। ए बेर म कोनो भी दूसर मनखे मन ला बाहिर ले अंदर अउ अंदर ले बाहिर नइ जान दे गिस हे। हालांकि ये कार्रवाई म कोन से दस्तावेज बरामद होए हे अउ पूछताछ में का जानकारी मिले हे, एखर विषय में प्रवर्तन निदेशालय के अधिकारी मन अभी तक के कोनो जानकारी पत्रकार मन ला नइ दे हवंय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।